ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। कोरोना संक्रमण ला रोके बर राज्य सरकार ह अब सार्वजनिक जगह म जउन मनखे मन मास्क नइ लगाही, उखर मन ले 500 रुपया के जुर्माना वसूले जाही। प्रदेश म अहिरन खारंग लिंक परियोजना अउ छपरा टोला फीडर जलाशय ला बनाए के काम जल्दी शुरू करे जाही। अउ पत्र सूचना कार्यालय अउ रीजनल आउटरीच ब्यूरो रायपुर डहार ले आज पोषण पखवाड़ा म सही पोषण, देश रोशन विषय ऊपर वेबिनार राखे गिस। कोरोना मरीज मन के संख्या फिर से बाढ़त हे। एखरे सेती श्रोता मन ले एक घांव अउ हमन अपील करत हन, कोनो कोताही झन बरतव, सुरक्षा उपाय के पालन करव अउ 45 बछर के ऊपर के जम्मो मनखे मन बिना शंका के टीका लगवाव। सुरक्षित रहव अउ ये तीन सरल उपाय के पालन करव। मास्क पहिनव, 2 गज दूरी हे जरूरी, सुरक्षित दूरी बनाए राखव, हाथ अउ मुंह ला साफ राखव। अब समाचार विस्तार ले। कोरोना संक्रमण ला रोके बर राज्य सरकार ह अब सार्वजनिक जगह म जउन मनखे मन मास्क नइ लगाही, उखर मन ले 500 रुपया के जुर्माना वसूले जाही। कोरोना ले बचाव बर लोगन मन ह मास्क लगा के अपन घर ले निकले, सोशल अउ फिजिकल डिस्टेंसिंग के पालन करंय अउ थोरिक-थोरिक देर म हाथ ल साबुन ले धोवत रहंय के अपील करे गे हे। एती प्रदेश म कोरोना संक्रमण ल देखत अस्पताल मन म सामान्य बिस्तर अउ ऑक्सीजन वाले बिस्तर के पूरा व्यवस्था राखे के प्रयास करे जात हे। स्वास्थ्य विभाग के मुताबिक प्रदेश म तीन ठिन डेडिकेटेड कोविड अस्पताल मन म 3523 बेड, 133 कोविड केयर इकाई मन म 16,363 बेड अउ 78 ठिन प्राइवेट अस्पताल मन म 2678 बिस्तर हवय। स्वास्थ्य विभाग के कहना हे कि प्रदेश म कोरोना मरीज मन बर पूरा बिस्तर हवय। उहें, रायपुर जिला के सीएमएचओ डॉक्टर मीरा बघेल ह बतइन कि राजधानी के दू ठिन बड़का अस्पताल एम्स अउ डॉक्टर भीमराव अंबेडकर अस्पताल म अब वेंटिलेटर वाले जम्मो बिस्तर भर गे हे। प्रदेश म काली कोरोना संक्रमित 2419 नवा मामला आए हे। करीबन 3,14,000 ले जादा लोगन मन अब तक ठीक हो गे हे। ए बेरा करीबन 13,000 मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल या होम आइसोलेशन म चलत हे। प्रदेश म अब तक कोरोना ले 4026 लोगन मन के मौत हो चुके हे। ओती दुरूग जिला म काली कोरोना संक्रमित 913 नवा मरीज मन के पहिचान करे गे हे। इहां के कलेक्टर ह लोगन मन ले अपील करे हवय कि कोरोना के लक्षण पाए जाए के तुरते बाद जांच करावय। उहें, राजनांदगांव जिला के डोंगरगढ़ स्थित जैन तीर्थ स्थल चंद्रगिरी म आर्ट ऑफ लिविंग संस्था के मौन अउ ध्यान शिविर ल स्थगित कर दे गे हे। शिविर म पहुंचे सात झिन लोगन मन म कोरोना पॉजिटिव पाए गिस। एती प्रदेश म कोरोना टीकाकरण अभियान जोर-शोर ले चलत हे। काली 59,353 लोगन मन ल कोरोना के टीका लगाए गिस। विश्व स्वास्थ्य संगठन के स्टेट टीम लीडर प्रणीत फटाले ह बतइन कि अभी जउन वैक्सीन लगाए जात हे, ओखर प्रभावी दर बढ़िया हे। रायपुर जिला कलेक्टर एस भारतीदासन ह आने-आने सार्वजनिक, राजनीतिक अउ सांस्कृतिक कार्यक्रम के संगे-संग धरना प्रदर्शन अउ जम्मो सार्वजनिक कामकाज ऊपर रोक लगा दे हे। संगे-संग रायपुर म धारा 144 लागू होए के बाद पहिली ले राखे गे आयोजन के अनुमति ल रद्द कर दे गे हे। ओती कोरोना के बाढ़त संक्रमण ल देखत कोंडागांव जिला प्रशासन डहार ले लोगन मन ल मास्क पहिने अउ सामाजिक दूरी के पालन कराए बर अभियान चलाए जात हे। एती छत्तीसगढ़ chamber of commerce and industries ह कोरोना प्रोटोकॉल के पालन करत पूरा समय व्यापार करे के फैसला ले हे। चेंबर के पदाधिकारी मन के कहना हे कि दुकान मन ल खोले के बेरा कम करे जाए ले बाजार मन म ग्राहक मन के भीड़ बाढ़े के संगे-संग संक्रमण के खतरा ह घलो बाढ़ जाथे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहीन हे कि गांव के अर्थव्यवस्था ल ठीक-ठाक करे ले देश अउ राज्य म आर्थिक सुधार अउ बुनियादी बदलाव हो सकथे। मुख्यमंत्री ह आज नई दिल्ली म राखे गे सातवां इंडियन इकोनॉमिक कॉन्क्लेव ल संबोधित करत गांव के अर्थव्यवस्था ल मजबूत बनाए ऊपर जोर दीन। इहां मुख्यमंत्री ह किहीन कि गांव के विकास ऊपर आधारित योजना ले छत्तीसगढ़ के गांव मन म बड़का बदलाव दिखत हे। राज्य सरकार ह प्रदेश के आर्थिक विकास बर एक ठिन रोड मैप तियार करे हे, जेमा किसान मन के कर्जा माफी, 2500 रुपया प्रति कुंटल म धान खरीदी, समर्थन मूल्य म वनोपज मन के खरीदी के संगे संग मनरेगा के तहत गांव के लोगन मन ल रोजगार दे जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म जैव प्रौद्योगिकी अउ नवाचार ल आगू लाए बर केंद्र अउ राज्य सरकार के सहभागिता ले जैव प्रौद्योगिकी पार्क परियोजना के पहिली चरण म बायोटेक इनक्यूबेशन के स्थापना करे गे हे। रायपुर म बने एह मध्य भारत के पहिली सेंटर हरय। एखर नवा भवन इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म बनाए गे हे। सेंटर के नवा भवन ल सुभाष चंद्र बोस बायोटेक इनक्यूबेशन सेंटर के नाव ले जाने जाही। कृषि मंत्री रविंद्र चौबे के अगुवई म राखे गे छत्तीसगढ़ जैव प्रौद्योगिकी प्रोन्नत सोसाइटी के संचालक समिति के बइठका म ए जानबा दे गिस। प्रदेश म लघु वनोपज ल सकेले के काम सरलग चलत हे। The Tribal Cooperative Marketing Development Federation of India, TRIFED डहार ले जारी आंकड़ा के मुताबिक, ए बेरा देश म कुल सकेले गे लघु वनोपज मन म तीन चौथाई ले जादा वनोपज ल छत्तीसगढ़ म सकेले गे हे। चालू बछर म देश म न्यूनतम समर्थन मूल्य म करीबन 181 करोड़ रुपया के लघु वनोपज बिसाए गिस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह इतवार के आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश विदेश के लोगन मन के संग अपन विचार ल साझा करही। मासिक रेडियो कार्यक्रम के एह 75वां कड़ी होही। मन की बात कार्यक्रम ल आकाशवाणी दूरदर्शन के जम्मो नेटवर्क अउ आकाशवाणी समाचार website, News on AIR mobile app म घलो प्रसारित करे जाही। ए कार्यक्रम ल आकाशवाणी, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री कार्यालय, सूचना प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल मन म घलो सोझे प्रसारित करे जाही। आकाशवाणी ले हिंदी प्रसारण के तुरते बाद ए कार्यक्रम ह क्षेत्रीय भाषा मन म प्रसारित होही। प्रदेश म अहिरन खारंग लिंक परियोजना अउ छपरा टोला फीडर जलाशय ल बनाए के काम जल्दी शुरू करे जाही। जल संसाधन मंत्री रविंद्र चौबे के अगुवई म रायपुर म होए सीआईडीसी के बइठका म ए परियोजना ल प्रशासकीय मंजूरी दे ऊपर गोठबात करे गिस। बइठका म श्री चौबे ह सीआईडीसी के प्रबंध संचालक ल ए दूनों परियोजना के काम ल जल्दी ले शुरू कराए जाए के निर्देश दिन। श्री चौबे ह बतइन कि अहिरन खारंग लिंक परियोजना ले बिलासपुर अउ रतनपुर ल पानी दे जाही। पत्र सूचना कार्यालय अउ रीजनल आउटरीच ब्यूरो रायपुर डहार ले फील्ड आउटरीच ब्यूरो बिलासपुर के मदद ले आज पोषण पखवाड़ा म सही पोषण देश रोशन विषय ऊपर वेबिनार राखे गिस। वेबिनार म केंद्रीय सूचना अउ प्रसारण मंत्रालय के फील्ड आउटरीच ब्यूरो, पीआईबी अउ आरओबी के कर्मचारी, छात्र, शिक्षाविद अउ गैर सरकारी संगठन के कार्यकर्ता मन भाग लीन। ए मौका म पीआईबी रायपुर के निदेशक कृपाशंकर यादव, सहायक निदेशक सुनील कुमार तिवारी, आरओबी के कार्यालय प्रमुख शैलेश फाये अउ फील्ड आउटरीच ब्यूरो के क्षेत्रीय प्रचार अधिकारी डॉक्टर प्रेम कुमार आय रिहिन। कोंडागांव जिला के केशकाल थाना क्षेत्र म माओवादी मन ह रद्दा बनाए के काम म लगे 17 ठिन गाड़ी म आगी लगा दीन। कुएमारी गांव के तीर रद्दा बनाए के काम चलत रिहिस। इही दौरान इहां करीबन 20 झिन माओवादी मन ह आके काम ल बंद करे के धमकी देवत गाड़ी मन म आगी लगा दीन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। कोरोना संक्रमण ल रोके बर राज्य सरकार ह अब सार्वजनिक जगह म जउन मनखे मन मास्क नइ लगाही, उखर मन ले 500 रुपया के जुर्माना वसूले जाही। प्रदेश म अहिरन खारंग लिंक परियोजना अउ छपरा टोला फीडर जलाशय ल बनाए के काम जल्दी शुरू करे जाही। अउ पत्र सूचना कार्यालय अउ रीजनल आउटरीच ब्यूरो रायपुर डहार ले आज पोषण पखवाड़ा म सही पोषण देश रोशन विषय ऊपर वेबिनार राखे गिस। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।